हम सब झन जाथन संगवारी हो मेला में। ये लड़का, वो लड़का, वो एक और लड़का, हम तीनों झन जाथन मेला। अब मम्मी ला बोला था तो मम्मी नहीं जाथे। का हो गया? नहीं जाऊँ। तो मम्मी की तबीयत ठीक नहीं है, घर में आराम करी, हम मनावत है। आराम करूँ। आराम करबे, अब बहुत अच्छा। अभी तो भूख लगा थी ना, थरथरासी। हाँ, भूख कैसे हो गई? तो मैं तो नहीं जात रही हूँ, यही ले गए थे ना। हाँ, बस, तो अभी जावत हन, फिर मिलते बाद में। क्या कर रहा है भाई? हम लोग सेम सेम ड्रेस पहने थे। अरे हाँ, हाँ, तुम लोग खड़े रहो। भाई, भाई, ये कौन है? ए, साइड हो भाई। तो यहाँ जेन मन ह चुनाव जीते, ओमन फटाका फोड़त हे। तो हमन पहुँच गेन संगवारी हो मेला मा। ओम अभी टिकट लेवत हे अउ ओकर बाद जाबो अंदर, देखन का का आए हे। यहाँ से टिकट ले ल पड़थे। तो ये एंट्रेंस है, यहाँ से एंट्री ले पड़ती होती है। तो एंट्रेंस में सबसे पहले गणेश जी की मूर्ति है, देखो, जय गणेश भगवान जी। यार, मेरे को कुछ कुछ लेने क्यों नहीं दे रहे हो तुम लोग? क्या लेगी? मैं देखते देखते आती हूँ, भगवान में ना चलना। यार, देख ना, हर जगह थोड़ा थोड़ा रुक जाना चाहिए। अरे, क्या दिक्कत है तेरे को? सीधा चल, वो देख। ओए, ओए, अरे वाह, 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 क्या मस्त रास्ता है, चलो। लड़का मन के साथ देख रहे साथ नहीं आना चाहिए, आना भी चाहिए तो एक आध लड़की, ताकि जा करके, चल ना, भाग ना, छोड़ ना यार। किसी को इंटरेस्ट है कुछ सामान खरीदने में? सब अचार है। चैलेंज, चल। क्या? ओम चैलेंज रहा है, मोर और ओकर बीच। Let's do it. चलो, मैं बता रहा हूँ, वो बीच का येलो, ये बीच का येलो। ऑरेंज के बीच में है ना येलो। Sharp shooter. ओ, ओ, उसको भी गिरा। तो हमन खेलेन वो बंदूक वाला गेम। एंड में का रहिस कि वो गोली ना फंस गे रहिस, त निकलत नहीं रहिस। पर अभी ओकर बाद फिर अउ वो डाल के दीस, तब फिर जा करके मारे। वो चीटिंग वाला। इधर का चीटिंग वाला है भाई, इधर पे मत आना, ये मेला बेकार है। ए, पूरा नहीं बोल सकते ऐसे यार, वो वाला तो बंदूक बेकार था, बंदूक बेकार। ये क्या है, कौन सा है? तो ये टिकट लिए थे, तो अब बारी है झूला झूले के, तो जितना भी झूला है हमन बारी बारी से झूलबो। और ये पहले, ये झूला मैं जिंदगी में नहीं झूले हूँ, तो एक बार झूल के देखते हैं। चल बैठ। मैं नहीं, नहीं, मैं यहीं बैठूँ। नहीं। अरे नहीं ना यार, क्यों नहीं, नहीं फेंकाऊंगी ब्रो। हो जाएगा, आप जम जाओगे। हाँ, ठीक है। अरे गोपू, तेरे को उधर बैठना था। इसको पहले वार्निंग दे चुका था। क्या? ये जिद्दी करके इधर बैठ। हाँ, ये ऐसे पूरा प्रेशर उधर आता है, आप दब जाओगे। क्यों दबूंगी यार? देखना अभी आप। नहीं दबूंगी। देखना। मैं मार दूंगी, मेरे को धक्का मत देना। वो उसकी गलती नहीं है, तू चुप। इसकी गलती रहेगी दीदी। मैं उधर जाके बैठ जाऊंगा। तो रेडी हो गया संगवारी हो, अब हमन झूलबो। चालू हो गया क्या? ये गोल तो घूम रहा है। वो वहाँ जब जाएगा ना, तब चालू होगा। अच्छा। त झूला झूलत झूलत मैं हा वीडियो नहीं बनाए हूँ संगवारी हो, काबर कि बहुत ज्यादा ऐसे ऊपर नीचे होत रहिस, त मैं रख दे रहूँ मोबाइल अंदर। पर मोला बिल्कुल डर नहीं लगिस। हाँ? कहाँ डरी हूँ? चपड़ी। होंगी, भले ही तेरा बाहर लगा, पर मैं डरी नहीं, मैं डरती नहीं हूँ। टोरा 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 है ना। अरे, कहना क्या चाहते हो? तोर तोरा। टोरा टोरा ला टोरो। I don't like Tora Tora झूला। अउ अब जात हन हमन नाव वाला झूला झूले बर। ये मोर फेवरेट झूला है नाव वाला, पर ये छोटे वाला है, पर ठीक है, कोई बात नहीं। इसके लिए मिक्की माउस है। मिक्की माउस मोर फेवरेट है, पर मोला चढ़न नहीं दी। नहीं, इसको जाने दे देंगे, इसकी हाइट भी छोटी है। चुप रह। चल भाई, महिला वाले में घुसे हुए। महिला लाइन में लगे ड्रम ना। तो अभी तीसरा झूला है, ये गोल गोल वाला आकाश झूला कहते हैं, I think. तो ये वाला झूलबो, ओकर बाद मोर हो गई। चालू। अच्छा, ये हाइट। देखो ऊपर। अरे, अच्छा दिख रहा है, देख। अबे, तो वो ओपन नहीं रहता। ये क्या है ब्रो? वो पानी फिल्टर करना, पानी फिल्टर करने का। मतलब कुछ भी। कहाँ का है ये? है ना, वाटर डिपार्टमेंट का नहीं है। पानी फिल्टर करने वाला जगह। वही तो, फटाका फोड़ो ना। तुम यहाँ से रॉकेट लगे जला के उधर चला देते। अरे, मैं रावण रावण हो गया, हो रहा है। भाई वो। रावण। मिट्टी तेल लाना पड़ेगा। रावण भाटा बोलते हैं इसको। ये मुझे को नहीं पता था। तेरे को नहीं मालूम था? तू पगला। ये महाराष्ट्र है ना, हाँ, महाराष्ट्र है तू, हाँ। हमन जो झूला में बैठे संगवारी हो, झूला टूट जाथे सबके। वो मुझे सुबह को। ये तो भाई। बोलो। चिल्ला रहे क्या वो? झूला टूट जाथे। टाइम से भाई हमारी। मेरी टाइम से भाई। दूध भात हम लोग। दूध भात हम लोग। अब चालू हुआ। क्यों? झूला टूट रहा है। सारा झूला वाला टूट जाएगा। हाँ भाई, लग रहा है। ए! मैं लटक जाऊंगा, इसको पकड़ लूंगा, मारे करंट लगते रहे जल्दी जल्दी करके। यहाँ के कूद दूंगा नीचे। उसी के मुंह में कूदूंगा, उसी के मुंह में कूदूंगा, मरो तो। मैं पहले गोपू को फेंकूंगा, उसके ऊपर फेंकूंगा। यार, तो झूल संगवारी हो, हमन झूला जो जो झूलना रहिस, अब मैं कोई झूला नहीं झूला। हमन अभी जावत हन ये ड्रैगन के जो मुंह वाला गुफा बने हे लइका मन के, ओखर अंदर, ये ओ मन के फरमाइश में। अरे मेरे को भी हाथ मिलाना है यार। मेरा भाई रे। ओम का बेटा भाई मिल गया। हमन जब छोटे रहेन संगवारी हो, तब जावन गुफा, मैं और दीदी, मम्मी पापा लेके जावे, पर अभी हमन काबर गे हन, मोला खुद भी नहीं मालूम, पर बड़ा मजा आथे। लड़का मन देखो कतका मस्ती करत हे। ए, रास्ता खत्म। अरे, रास्ता खत्म हो गया दीदी। कहाँ है भाई, क्या? ए, क्या इसी के लिए पैसा लिए हो रे? रिजेक्ट, अरे रिजेक्ट, ओम रिजेक्ट कर दिया तेरे को। वो शर्मा रहा है। हाँ, चितकबरा। चितकबरा। रेडियम वाला चूहा ही क्या ये? छपरी। अरे चूहा है। भाई मतलब ये कौन सा डायनासोर है? पूंछ बड़ी रहती है वो वाला भी। तो यहाँ आके बचपन के पूरा याद ताज़ा हो गे संगवारी हो। आप मन से कौन कौन मन हा गे हे गुफा बचपन में, कमेंट करके जरूर बताओ। बहुत गंदा है, बहुत ज्यादा गंदा है लड़का। वाओ, वाओ, वाओ। ये राइनोसोरस का है। ये भी। ये ड्रैगन का है। अरे पता नहीं वो छपरी का है, छपरी का। गंदी बात, गंदी बात। आधा एक घंटा। और ये ओम का लाने। दलिद्री। अरे, इतना गंदा है। छोड़ दो दीदी पार्सल। अब हमन निकलत हन मेला से संगवारी हो, अउ यहाँ पे हे स्मोक पान अउ स्मोक बिस्किट वाला, तो हमन हा स्मोक बिस्किट ट्राई करत हन। संगवारी हो, हमन मेला के अंदर से घूम के आ गेन अउ पान खाथन, स्मोक वाला खाए हन, अउ अब घर जाबो। ऐसे पापा को ना, ओ, इसके लिए पापा को डराते हैं, ऐसे करें नहीं करें। सुन, बोलिए, पापा को बताना मत। हाँ, बताना मत ना, करंट वाला। पापा, हाथ दिखा। आँख बंद करो। हाँ, आँख बंद करो। हाँ, ओ महाराज, तू छोड़ ना, वैसे वहां से मत पकड़ तू। वहां से मत पकड़ तू। इसको दबाना। नहीं। अरे, यहाँ पे तो ला। करंट होगा। अरे, एक मिनट दबा। नहीं, नहीं। अरे, लो ना। नहीं, नहीं। पापा लो, ओ, वहां से तुम दूर से छोड़ दे। अरे, आप मत देखो ना उधर। नहीं ना यार। चालू किया। अच्छा। हाँ। चलो, लो पापा, पकड़ो। नहीं पकड़ूंगा मैं। अरे, दे ओम, दे। नहीं। अरे यार, पकड़ो ना। नहीं पकड़ता मैं। दो। हाँ। तुम लोग। अरे यार, कैसे डरते हो पापा? बच्चे लोग ही डरते। लो, ये लो। हाँ, ये लो, पकड़ो। पकड़ लिया? दबाओ इसको कस के। हाँ, जोर से दबाओ। दबाओ। बीच वाली उंगली, हाँ, बीच में रखो, जोर से दबाओ। ए, रुको, रुको। अरे, कैसे करते हो? नहीं दबाऊंगा भैया मैं। अरे यार। नहीं ना, तू दबाना। अरे, वो दबा चुका है। रे, चुप, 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 मत, अभी मत दबा। नहीं, नहीं, मैं नहीं दबाता भाई। मैं तुम लोग हम लोग दबा के आ चुके हैं। लो पकड़ो, पापा लो। अरे मत बताना। चुप ना तू। अरे करंट रहता है यार। नहीं है पापा करंट। लो, जोर से दबाओ। झटका लगा। लो पापा, ये वाले हाथ में दे। चलो जोर से ऐसे पकड़ो। अरे नहीं ना यार। दबाओ ना। कैसे करते हो? नहीं ना भाई। बच्चे नहीं हो आप, कैसे डर रहे हो? चलो, मैं कर रहा हूँ, अब मैं। अगर कंधे में कर दे। लो पापा, अब खुद से करेंगे, खुद से करेंगे। पापा पकड़ो, जोर से दबा, जोर से, जोर से, जोर से दबा। अगर वहां से नहीं दबाओ। दबाओ जोर से। जोर से दबाओ। नीचे रखना है हाथ में। हाँ। इसको आगे ऐसे रखना है, ऐसे, हाँ, बस। अब दबाओ जोर से। दबाओ। दबाओ जोर से, जोर से दबाओ। वन, टू, जोर से, जोर से, थ्री, टू, वन, जोर से, और जोर से। एक। बाबू कितना डर गए ना। एक बात बताओ, इसको करंट कैसे मारा आपको? झूठ बोलते हो, जाली है वो। हे भगवान। कोई ठिकाना नहीं रहता, क्या ला दोगे और क्या करंट लग जाएगा। तो आ गेन संगवारी हमन मेला से। अभी आई है। हाँ। बिग बॉस रहना ना बोलना। हाँ, मतलब घर आ गेन, फिर ओकर बाद गौरव के घर 1 बजे तू व्लॉग बना रही है, 9 बजे घर आई हो। तो आ गेन संगवारी। 9 बजे घर आई है और 1 बजे व्लॉग बना रही है। हाँ, गुड। तो आ गेन। तेरे को क्या मतलब हो रहा है? मोला बोलन नहीं देते हो माँ। हमन आ गेन, तो आ गेन संगवारी हो मेला ले हमन हा, अउ आ करके हमन गौरव के घर गे रहेन, आंटी बनाए रहिस पाव भाजी, ओकर मम्मी, त पाव भाजी खाएन, ओकर बाद फिर घर में भी मम्मी मेथी के पराठे बनाए रहिस। देखो एला, पूरा गुदगुदी करत हे। मेथी के पराठे भी खाएन, सब अतना कन का का खा डरे हमन हा, अब एकदम ज्यादा नींद आथे, तो अब सुतबो। अउ मैं अपन व्लॉग ला यही एंड करत हूँ। आप मन ला अगर, अरे यार, देख, आप मन ला अगर अच्छा लगे होही, त मोर व्लॉग ला लाइक करहू, शेयर करहू और मोर यूट्यूब चैनल ला, बोल क्या करना है? ऐसे नहीं करते सब, सब्सक्राइब, वो बेल आइकन होता है, डिश नहीं होता है। बंदूक वाले को मारूंगा मैं। हाँ, वो हमन मेला में गे रहेन तो बंदूक वाले अपन बंदूक ला ना खराब करके रखे रहिस। वो जो आथे ना, जो बलून मन ला फोड़थे निशाना लगाए वाला, तो ओकर बंदूक ले वो गोटी निकलतेच नहीं रहिस, है ना? हाँ। ता फिर बाद में पता चलिस, वो खुद फोड़ के देखिस ना, ता ओकर से भी नहीं फूटिस। ता वो फिर बोलिस कि हाँ, खराब करके। तब वो हमन ला वो फोड़न दिस। नहीं तो फिर ओला फिर हमन सब झन धरे रहते, चीटिंग करिस करके। खैर, तो अब मैं व्लॉग ला यहीं एंड करत हूँ संगवारी हो। लाइक, शेयर और मोर यूट्यूब चैनल ला सब्सक्राइब कर लूहू। और मिलथन बहुत जल्दी। जय जोहार, जय छत्तीसगढ़। टाटा।